और चचा तो लॉकडाउन का मजा ले रहे हैं ना घर पे बैठे बैठे। अरे चचा के ही मस्ती है, ना काम ना धाम, बस घर पर बैठ के रोटी तोड़त है। हाँ चचा के ही मस्ती है, खूब मजा आवत है घर पर बैठे बैठे, और तुम तो रोज दिन पहाड़ तोड़े जात हो बाहर। अरे चचा तो गुस्सा हो गए। ज्यादा जबान चपड़ चपड़ मत चलाओ, ना मास्क पहने है ना मास्क पहने लगे यहाँ खांसने। अरे क्या हुआ चचा, आज ताश काहे नहीं खेल रहे हैं? आज चचा के ताश ही खेले के मूड ही नहीं है। काहे मूड नहीं है? कल जीते रहे उहे से आज खेले के मन नहीं कर रहा का कि आज हार जाएंगे? अरे वो बात नहीं है, कल चचा गई रहे मोड़ पर पान खाए खातिर और मास्कवा तो लगैबे नहीं किए थे। अरे हाँ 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 चचा बहुते भुलक्कड़ हैं। अरे पिछले साल बोमड़ के बराती के दिन का हुआ कि चचा धोती पहनने भूल गए। अरे वो तो गाड़ी के पास पता चला कि चचा तो धोती पहने ही नहीं, धोती पहने थे हम, कच्छा पहनना भूल गए थे। तो आज काहे मूड खराब है चचा? तो पूरी बात सुने ही नहीं, बीच में टपक दिए। पहले सुन लो, बेर बेर हम नहीं बोलेंगे, और अब की बार बीच में कोई बोला तो कसम चच्चा के हेचे पर मुंह तोड़ देंगे। तो हम क्या बोल रहे थे? कसम चच्चा के मुंह तोड़ देंगे। चच्चा मास्क के लगाना भूल गए, यही बोल रहे थे तुम? हाँ तो चच्चा पान खाई खातिर गए रहे मोड़ पर और मास्कवा तो लगैबे नहीं किए। तब का पुलिस आइन और चच्चा के सुटिया दिन, मुंह के जगह चच्चा के पिछवाड़ा लाल कर दिन। घबरू, इससे आगे कछु बोला तो मार मार के गधा बना देंगे। गधा बना देंगे? आप जादूगर है का? एक तो साला ना कुछ काम है ना कुछ दाम है, पूरा देश में ताला लगा हुआ है, पता नहीं कब गाड़ी चली है कब घोड़ा चली है, और तुम सबका कुछ चिंता ही नहीं। चले आए चच्चा संग ताश खेले। चच्चा हमका एक बात समझ में नहीं आवत। क्योंकि तुम पूरे मूर्ख हो और मूर्ख को बात समझ में नहीं आते है। पहले बात सुनो हमारी, हमका ये बात समझ में नहीं आवत है कि सरकार पूरा देश में, इतना बड़ा देश में ताला मारे खातिर इतना बड़ा ताला कहाँ से लाया होगा? अरे तत्ता, ताला लगा हुआ है कि मतलब कि सब काम बंद है, आना जाना सब बंद है। चचा ताश निकाले का? आज ताश खेले के मूडे नहीं है। अरे हम कल हार गए थे, आज तो खेले पड़ेगा चचा। नहीं आज मूडे नहीं है। अरे मूड वूड कुछ नहीं। काले ई महान आत्मा दलान में बैठल रहे और बैठ के ताश खेलत रहे। तब का वहां भी पुलिस आ गई, सब लोग तो भाग गई, आधार आ गई चच्चा। फिर से चच्चा के पिछवाड़ा पुलिस मार मार के डंडा से लाल कर दी। बेटा तुझको बहुत फिक्र रहती है हमारे पिछवाड़े का। अभी बताते हैं, अभी अभी बताते हैं, अभी बताते हैं, अभी बताते हैं। और खबर, और खबर।